ए- हमारा वीडियो में रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। एगो रउआ लोग के झूमर हम गा के सुनावत तनी कि जे घड़ी अथी बाटे। ई का नाम बा कि हाँ, जब लड़का होखला तो उ तो बेटा रहला माई के, आ जब शादी कर देवल जाला तब उ अपना पत्नी के हो जाला। तो उहे झूमर बा। ओरिया तरे अरे ओरिया तरे स्वामी रोए हमारे ओरिया तरे अरे ओरिया स्वामी रोए हमारे ओरिया तरे। अपना मोहलिया से है सासू निकल से, अपना मोहलिया से है सासू निकलस के मारे हमारा राजा दुलार के मारे हमर बेटा दुलार के मारे। मरनी त मरनी सासू है अपना सवांग के, मरनी त मरनी सासू है अपना बलम के। एहू में अरे एहू में कुछ लागल तुहारे, एहू में छिपा बजलू सासू है बेटा तोहारे, छिपा बजलू सासू है बेटा तोहारे। ढोल बाजे अरे ढोल बाजे स्वामी भैले हमारे, ढोल बाजे अरे ढोल बाजे स्वामी भैले हमारे, ढोल बाजे। एहू में अरे एहू में कुछ लागल तोहारे, एहू में। आजकल का जमाने बा, जब बियाह कर दिया था तो उ तो पतो के हो जाता लोग, माई के थोड़ा देर ला रहता, ज्यादा तो रहता मेहरारू लोग के। हमारा बात के बुरा मत मानब कि ई झूमर एगो गा के सुनैनी हम मनोरंजन ला, हंसेला।